समधी के बहिनी हेराई गई हो, दिया ना लैके हेरई घरवा में हेरई दुअरवा से हेरई घरवा में हेरई दुअरवा में हेरई समधी के बहिनी हेराई गई हो, दिया ना लैके हेरई गौआ में हेरई जवरिया में हेरई गौआ में हेरई जवरिया में हेरई मोहना में लगी गए करी क्या हो दुआ बहिनी हेराई गई दुल्हे के बहिनी हेराई गई हो, दिया ना लैके हेरई दिया ना लैके हेरई घरवा में हेरई बाहरवा में हेरई गौआ में हेरत लजाई गए हो, दिया ना लैके हेरई अगुआ के बहिनी हेराई गई हो, दिया ना लैके हेरई घरवा में हेरई दुअरवा में हेरई घरवा में हेरई दुअरवा से हेरई गौआ में हेरतई लजाई गए हो, दुल्हे बहिनी हेराई गई हो दुल्हे के बहिन समधी के बहिनी हेराई गई हो, दिया ना लैके हेरई घरवा में हेरई दुअरवा में हेरई गौआ में हेरतई लजाई गए हो, दिया ना लैके हेरई पंडित के बहिनी हेराई गई हो, दिया ना लैके हेरई मोहना में करिखा लगाई गई हो, दिया ना लैके हेरई खेतों में हेरई खरियानों में हेरई सजिया पे हेरतई लजाई गई हो, दुल्हा सजिया पे हेरतई लजाई गए हो, दिया ना लैके हेरई दुल्हे के बहिनी हेराई गई हो, दिया ना लैके